मोहब्बत कभी कभी मिलती है जिंदगी में, मोहब्बत कभी कभी होती है दिलबरों की इनायत कभी कभी। सुरेश चाचा जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है। तो हमारा मुस्कान जी के उनके चरण में बार बार गोड़ लगाते हैं। बिहार का ट्रेंडिंग स्टार बिरहा गायक उत्तर प्रदेश हमरा जिला के रोरे बनी, वही जिला खमू बनी गोरखपुर के, बिहार के ना उत्तर प्रदेश बिहार के बनी। सुधीर लाल यादव जी वीडियो कॉल पे बनी, और जवाब नहीं खे, खूब खुश रही। अब का जानी रोरा बिरहा गावनी हमनी के कोई भेंट होई कि ना होई कोनो गारंटी नहीं के। अरे लाइन में बारी तो होइबे करे, हालांकि लाइन में बानी तो होइए जाई कहीं न कहीं, ऐसन बात नहीं के, भगवान के कृपा होई तो। रवीना के छै भेंट होई त अभी न रह हमें को गीत के स्टेटस लगाइले रहने हैं। अरे भेटास ना अभी बिरहा के दुगोला होई, रवीना के छै खूब छै ना ना ठीक है बा। हां रौरा चाहते तो भेंट हो जाई हमनी से।
रवीना के चाहे ना 4 बजे ला मेहनत है पूरा छै रवीना के भाव लगता कैसे गड़का की भेजा मिल भोजन से तारी गईले गड़का की भेजा मिल भोजन से तारी गईले मीरा संत कबीरा जिंदगी संवार गईले मीरा संत कबीरा गड़का की भेजा मिल भोजन से तारी गईले मीरा संत कबीरा जिंदगी संवार गईले मीरा संत कबीरा जिंदगी संवार गईले सब धन बेकार बाटे सब धन बेकार बाटे कुछ दान के बिना हो जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना हो अब हमने के एगो फरमाइश पूरा करे बा होली चलते चलते मार दे ना जी गुड्डू जी फरमाइश बा बिरह रस के एजेंट ना चलतो बिरह रस के ना अच्छा वो बिहान होई अब चैनल खातिर बिहान हो यही बरा दी उठा ले वालो पूरा रस के होली गई ना एगो गीत रहल नहीं आ जन नहीं बाकी अब उठा ले छोड़ी बिहान काल होई काल मिली